माता पार्वती भोलेनाथ के साथ में चली। कहाँ? ब्रज की भूमि में, जहाँ बन के नारी जटाधारी हो, आज रासे माया। बन के नारी जटाधारी हो, आज रासे माया। बन के नारी जटाधारी हो, आज रासे माया। रास माया जी, रास माया, रास माया जी, रास माया, रास माया जी, रास माया, रास माया जी, रास माया। अरे सांवरी सूरत प्यारी प्यारी हो। काखर? भोलेनाथ के। सांवरी सूरत प्यारी प्यारी, आज रास माया। नारी जटाधारी हो, आज रास माया। बन के नारी जटाधारी हो, आज रास माया। अच्छा, 12 बजे रात के माता पार्वती चुपचाप घर ले निकलथे, बिना बताए। भोलेनाथ कहिथे, "ए, कहाँ, कहाँ परबतिया, कहाँ?" अतका सुनिस माता पार्वती हाथ जोड़ के कहिथे, "महाराज, आज भर मोला जान देना।" आज एक बात हे, तभे कहत हँव पार्वती, आज एक बात हे। लहुट, नहीं, नहीं, आज भर जान दे ना महाराज, होत बिहने ना हजार हजार बेल पान तोर ऊपर चढ़ाहूँ, आज भर जान दे। भोलेनाथ कहिथे, "खबरदार अगर एक कदम आगे बढ़ाए ना।" हाँ? भोले कहे सुन ऐ परबतिया, भोले कहे सुन ऐ परबतिया, कतको चढ़ावा तुम आज बेल पतिया, कतको चढ़ावा तुम आज बेल पतिया, आज बेल पतिया जी, आज बेल पतिया, आज बेल पतिया जी, आज बेल पतिया। हे पार्वती, तैं कतको बेल पान चढ़ा, कहे न मानो, हाँ? कहे न मानो, नहीं मैं तुम्हारी हूँ, आज रास माया। बन के नारी जटाधारी हूँ, आज रास माया। बन के नारी जटाधारी हूँ, आज रास माया। तैं बता ना कहाँ जाबे, मैं तोला धर के लेगहूँ। माता पार्वती कहिथे, महाराज, मैं जिहाँ जात हँव ना, तिहाँ तैं नहीं जा सकस। काबर? बात अइसे महाराज, उहाँ जतका गे हे ना, ते सब नारी हे, नारी। अच्छा, पुरुष एको झन नहीं हे? एक झन हे महाराज। कोन? वो मुरली वाले। तब तो तोला नइ भेजँव पार्वती, काबर? जइसे ओखर तन काला हे, ओइसने ओखर में मंतर काला हे, मैं तोला नइ भेजँव। मैं जाहूँ तभे तैं जाबे, ये पार नइ जा सकस। ये बात हे? हाँ, हाँ, ये बात हे। त माता पार्वती कहिथे, ठीक हे महाराज, मैं एक शर्त म लेगहूँ। का शर्त म? ये जटा ल सकेल, खोपा बना, मांग म मांग मोती, माथा म बिंदिया, आँखी म काजर, कान म झुमका, गला म नौलखिया हार, नाक म नथनी, कनिहा म करधन, भुजा म नांग डोरी, बाँह म चूरी, पैरी पहिनबे, साड़ी पहिनबे, तब तोला लेगहूँ। भोलेनाथ कहिथे, ये बात हे, मोला लुगरा पहिने लगही? हाँ, हाँ, पहिनबे, तभे तोला लेगहूँ। खोल तोर गोदरेज ल कहिस। अब भोलेनाथ साड़ी पहिनथे, 16 सिंगार करथे, अउ सिंगार करे के बाद आगू आगू माता पार्वती चलथे, पीछू पीछू भोलेनाथ चलथे। कइसे? पाँव के पैरी रुमझुम बाजे, पाँव के पैरी रुमझुम बाजे, माथा के चंदा, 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 माथा के चंदा टिकुलिया लागे, माथा के चंदा टिकुलिया लागे, टिकुलिया लागे जी, टिकुलिया लागे, टिकुलिया लागे जी, टिकुलिया लागे। पहिरे सलमा सितारा जड़े साड़ी हो। हाँ, भोलेनाथ। पहिरे सलमा सितारा जड़े साड़ी हो। आज रात हे मयारू, नारी जटाधारी हो। आज रात हे मयारू, नारी जटाधारी हो। आज रात हे मयारू। अब रास में पहुंच गे, रास में पहुंच गे। उहां होत का हे? कन्हैया के बंसी बजत हे अउ सब गोपी, सब गोपी नाचत हे। कोनो झुनझुना बजात हे, कोनो मृदंग बजात हे, कोनो पखावज बजात हे, कोनो ढोलक बजात हे अउ सब नाचत हे। कइसे नाचत हे? तो अइसे, अइसे, ए मर्यादा हे, मुड़ी ल अइसे ढाके हे अउ सब नाचत हे। कइसे नाचत हे? अइसे। ये इखर मन के स्टेप हे। हाँ, एमन कइसे नाचथे? धुमाल म नागिन धुन बजत देरी हे, पता नहीं कोन नागिन के आत्मा समाथे, ओही बेर घुंडैया मारना चालू। अब भोलेनाथ कइसे नाचत हे? त भोलेनाथ ना पूरा मुड़ी ढाके हे अइसे, अउ एक हाथ में एला पकड़े हे, अउ एक हाथ में अइसे कर करके नाचत हे। काबर? मजबूरी हे, सांप अंदर में हे, अंदर में। वो कहिथे, मैं दूनों हाथ ला कहूं खोल के नाचेंव, अउ ये सांप कहूं निकलिस, ये कहूं नाचिस, तो कहां के रास अउ कहां का हाहाकार मच जाए। लेकिन सांप भी बड़ा चालाक हे साहेब। हाँ, सांप कहिथे, भगवान, तैं ऊपर डहर ला भले बंद करे हस, बगल खुल्ला हे, काबर? जल्दबाजी म पिन लगाए ल भुला गे रहे कहिथे। हाँ, अब भोलेनाथ नाचत कइसे हे अउ सांप निकलत कइसे हे, बेटा दर्शन करबो। झझरंग झझरंग भोले नाचे, झझरंग झझरंग भोले नाचे, अचरा के ओढ़ा ले सांप ह झांके, अचरा के ओढ़ा ले सांप ह झांके, देखी देख के मोहन हांसे, देखी देख के मोहन हांसे, मोहन हांसे जी, मोहन हांसे, मोहन हांसे जी, मोहन हांसे। कन्हैया के मोहनी भरे बंसी बजिस, भोलेनाथ सुतपुत होके नाचत हे। कहाँ के लुगरा, कहाँ के बोलका, कहाँ के माला, कहाँ के मुंदरी, ये बाद में आही। कन्हैया कहिथे, इहाँ जतका हे ते सब नारी हे, पुरुष म अकेल्ला मैं एक झन हंव। अब ये नाचत हे, बड़ा विचित्र नाचत हे, ना नर कस नाचत हे, ना नारी कस। भोलेनाथ के नचई ल देख के कन्हैया कहिथे, मन में कहे ये नर ये के नारी हो। हाँ, मन में कहे ये नर ये के नारी हो। आज रास हे नारी जटाधारी हो। आज रास हे माया आए, बन के नारी जटाधारी हो। आज रास हे माया आए। कन्हैया कहिथे, ये कोन हे? ये कोन हे? त पता चलही कइसे? मुंह ल देखबे तभे त जानबे ना। काबर? सब अपन अपन मुड़ी ल ढाके हे अउ नाचत हे। कन्हैया तीर म जाथे काखर? भोलेनाथ के, अउ कहिथे, ए, हेलो, तैं कोन अस? काखर बेटी अस, काखर बहिनी अस, काखर महतारी अस, काखर पत्नी अस, काखर बहू अस, तोर नाम पता तो बता गुजरिया। जइसे कन्हैया तीर म गइस, भोलेनाथ गदगद गदगद कांपत हे, जौहर होगे, अब का करंव? बार बार पूछथे, बार बार पूछथे, बार बार पूछथे, तोर नाम बता, तोर नाम बता, नइ बताय। त अंत म होथे का? भोलेनाथ अइसे मुड़ी ढाके हे, कन्हैया ये मेर ल पकड़िस, अब तब उठाने वाला हे। माता पार्वती दौड़त आथे अउ कहिथे, महाराज, मोर संग आहे महाराज, मोर संग। नेवन्नी हे, बहुत लजाथे। काबर? पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ। पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा। कन्हैया मेरे बाबा, कन्हैया मेरे बाबा, कन्हैया मेरे बाबा, कन्हैया मेरे बाबा। पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ, पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ। पर्दा जो उठ गया तो भेद खुल जाएगा। महाराज मोर संग आहे, मत उघार एखर मुंह ला। तब कन्हैया कहिथे, कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं। लेकिन सोचथे, आज तो मैं एखर मुंह देख के रहूं। वो कैसे? मोहनी भरे जब बांसुरी बाजे, मोहनी भरे जब बांसुरी बाजे, सुध बुध खो के भोले नाचे, सुध बुध खो के भोले नाचे, भोले नाचे जी, भोले नाचे, भोले नाचे जी, भोले नाचे। कन्हैया के मोहनी भरे बंसी बजिस, भोलेनाथ सुध-बुध खो के नाचत हे। कहाँ के लुगरा, कहाँ के पोलका, कहाँ के माला, कहाँ के मुंदरी, सब एक-एक करके फेंकाना चालू हो जाथे। माता पार्वती दौड़त आथे अउ आके भोलेनाथ के भुजा ल पकड़ के कहिथे, "एखरे सेती तोला केहेंव मत जा, मत जा, नइ माने भूतहा।" का होगे पार्वती? अरे का होगे पार्वती कहिथस, ठउका बेरा मैं आ गेंव। काबर? खुल गे, खुल गे पोल आज शाम हो, आज रास मया आए, हरे जटाधारी हो, आज रास मया आए, हरे जटाधारी हो, आज रास मया आए, हरे जटाधारी हो, आज रास। बोलिए उमापति महादेव की। आओ, सावन के बाद, भादो के बाद कुंवार जब आही तब रास बजाबो, पहले अभी बिहाव कम से कम चले। कैलाश चले, जहां से बारात निकले तो भोलेनाथ पूरा भूत प्रेत के साथ। को मुखहीन विपुल मुख काहू, बिनु पद कर को बहु पद बाहू। जैसे श्रृंगी के भृंगी जब बाजिस, पूरा भूत प्रेत आगे, पूरा चराचर के जतका भूत प्रेत रहिन सब आगे। अब वर्णन करिस, अइसन अइसन भूत आइस, कोनो भूत के मुंह तक नहीं रहिस हे। हाथ गोड़ मुड़ी कान सब रहिस हे, लेकिन मुंह बस नहीं रहिस ओखर। त वो खावत कामा रहिस, वही भगवान जाने वाला, ओला भोलेनाथ ही जान सकत हे। लिखाय रामचरित्र मानस में, को मुखहीन विपुल मुख काहू। अइसन अइसन भूत रहिस हे, एक भूत के मुंहच नहीं हे, अउ एक झन भूत रहिस ना, तेखर मुंहच मुंह हे, ओकर हाथ गोड़ घलक नहीं, खाली मुंहच मुंह हे। थोड़ा सा स्थान दे दो, वाहन आए, ओहू ल जाना हे।